सस्ता हेला टीवी एसी कार बाइक दाम भी कमिबो। जीएसटी बदलिबा परे कार बाइक समेत टीवी एसी भली घरे व्यवहार हेउतिबा वैद्युतिक उपकरण को विलासमय श्रेणी हटाई एबे जरूरी सामग्री श्रेणी रे सामिल करिसेंती सरकार। तेणु एसी टीवी फ्रिज रो दाम कमिबो। सेहीपरि छोट कार रो दाम हेबो ओ विलासमय बा बड़ कार उपरे अधिक टिकस लागिबो। कहा उपरे 18% जीएसटी। एसी मेसिन, टीवी, वाशिंग मेसिन, छोटो कार, मोटरसाइकल 350 सीसी रु कम होइथिबो। सब कार पार्ट्स उपरे 18% जीएसटी। पेट्रोल, एलपीजी और सीएनजी कार 1200 सीसी और 4000 एमएम रु कम होइथिबो। 3 चकिया जान, सामग्री परिवहन करुथिबा गाड़ी, डीजेल चालित गाड़ी 1500 सीसी और 4000 एमएम रु कम होइथिबो। मॉनिटर और प्रोजेक्टर उपरे लागू हेबो 18% जीएसटी। सीमेंट उपरे लागू हेबो 18% जीएसटी। सीमेंट उपरे 28% रु जीएसटी कमी हेला 18% जीएसटी। मिडिल क्लास लोक माने जो माने पाई पर नथले धर गोटे बड़ सेगमेंट रो कार गोटे पाई पर नथले 1200 सीसी रो ऊपर को कार टा पाई पर नथले तेनु जो माने 800 सीसी भीतर रहउतले तेनु से माने वर्तमान भलो कार एक्सेस करि परिबे, रेफ्रिजरेटर किनि परिबे, एसी किनि परिबे। जेहेतु टैक्स रेट के कम रहला, मुद्रास्फीति मध्य कम रहबो, माक्रो इकोनॉमिक सेक्टर रे अपन देखबे चाहिदा वृद्धि पाइबो एवं जीडीपी रो निश्चय निश्चय अभिवृद्धि घटिबो। ए गोटे भलो स्टेप गवर्नमेंट रो आउ ए जो जीएसटी हमको रिड्यूस करिसेंती फ्रॉम 18% टू 5%। आउ कोठी गोटे भी हेल्थ सेक्टर रे इंडिविजुअल हेल्थ आउ इंश्योरेंस सेक्टर रे जीएसटी बिकम्स जीरो। आउ लागु जे गोटे नेक्स्ट जनरेशन स्टेप भलिया। आउ एथिरे आमे मध्यवित्त परिवार, गरीब परिवार समस्त बेनिफिट हेबे डेफिनेटली। महंगा हेला विलासमय कार, मद सिगारेट दाम बढ़िला। अन्यपटे विलासमय कार निशा द्रव्य उपरे जीएस दर बढ़ाई देइछन्ति केंद्र सरकार। 40% नुआ जीएसटी स्लैब को जीएसटी परिषद बैठक अनुमोदन करिछन्ति। तंबाकू, पान मसला समेत सबु प्रीमियम सामग्री उपरे 40% जीएसटी लागिबो। मद, पान मसला, तंबाकू, गुटखा, बीड़ी, सिगारेट 350 सीसी रु अधिक क्षमता विशिष्ट बाइक, 1200 सीसी रु अधिक क्षमता विशिष्ट पेट्रोल कार, 1500 सीसी रु अधिक क्षमता विशिष्ट डीजेल कार, चीनी व्यवहृत पानीय, कार्पोरेट पानीय, फल पानीय, व्यक्तिगत उद्देश्य रे व्यवहार हेउतिबा विमान जहाज, विशेषकर धनी व्यवहार करुथिबा सामग्री किबा शौकीन सामग्री एवं स्वास्थ्य पाई हानिकारक पदार्थ उपरे 40% जीएसटी लागू होईछि। एही निष्पत्ति को विभिन्न महल रे प्रशंसा करा जाउछि। विलासपूर्ण जो जिनस गुड़ा हमर अछि सेही गुड़ा लग्जरियस आइटम जोटा अछि सेटा हमर 40% हबो। सेटा हबार मध्ये जस्टिफिकेशन एया अछि से माने देई परिबे कारण धनी लोक मान से मान टैक्स देई परिबे तन क्षेत्र किछि हम सेमानकर असुविधा नै। तेनु एटा गोटे प्रोग्रेसिव टैक्स आ एई स्ट्रक्चर रे कोआ होछि। तेनु एइथरे हमर गरीब लोक माने कम टैक्स देबे एवं धनी लोक माने अधिका टैक्स देबे। गरीब लोकन लाभ होबो। मध्यवित्त परिवार जो माने गाड़ी फाड़ी किणुछंती माने मिडिल क्लास माने तांकर भी गाड़ीटा बहुत कमी जिवो। या फल रे कंजम्पशन भी बढ़ियो। अमेरिका फैमिली जो हमको 50% तारीफ करिसेंती ताकू भी भल भाव आम फेस कर आम देशटा हूँ विराट देश ये बहुत कंजम्पशन हुए। तेणु यहाँ कमिया फल कंजम्पशन आहरी बढ़ियो आम भारतर किसी खराब हेनी समस्त भल। हाँ समस्त भल हम। जीएसटी संस्कार आसिबा द्वारा मध्यवित्त परिवार उपरे आर्थिक बोझर चाप कमिबो। मासिक खर्चरू किछि टंका बळिले लोकंको किणाकिणी क्षमता बढ़िबो, जहाँ देशर अर्थनीति को गति देव बोली विशेषज्ञ कहउछन्ति। ब्यूरो रिपोर्ट, कनक न्यूज।